वेरी मच। कितनी खूबसूरत तालीम है इस्लाम की और कितना खूबसूरत मैसेज है। व्हाट ए ब्यूटीफुल मैसेज फ्रॉम आवर होली कुरान। कि किसी ने अगर एक इंसान को कत्ल किया तो फिर गोया कि उसने एक मासूम इंसान को कत्ल किया, तो गोया कि उसने पूरी इंसानियत और मानवता का कत्ल किया। और जिसने एक इंसान को जिंदगी बख्शी तो गोया कि उसने पूरी मानवता, पूरी ह्यूमैनिटी और पूरी इंसानियत को जिंदगी बख्शी। कितना बड़ा खूबसूरत मैसेज है ये। एग्जीक्यूटिव मेंबर रुकन इंसानिया मौलाना इलियास नदवी से मेरी गुजारिश है और रिक्वेस्ट हूँ कि इस मौके की मुनासिबत से अपने तासुरात पेश करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, वस्सलात वस्सलाम अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि सहबिहि अजमईन, अम्मा बाद। रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी व हलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हु क़ौली। सुभानका ला इल्मा लना इल्ला मा 'अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लम अलैहि। हज़रात, यहाँ जो जमा हुए हैं हमारे इस मुल्क के वो बाशिंदे जो हमेशा अमन चाहते हैं, अपने मुल्क को ही नहीं दुनिया के हर मुल्क को पुरअमन देखना चाहते हैं, और इसी पैगाम को पहुंचाने के लिए इस वक्त हम लोग जुमा की नमाज़ पढ़कर इतनी बड़ी तादाद में यहाँ हाजिर हैं। हम अपनी बात का आगाज़ उस अल्लाह के नाम से करते हैं जो इस कायनात का और कायनात के जर्रे जर्रे का तन्हा मालिक है, खालिक है, जो किसी पर खुद भी जुल्म नहीं करता और जुल्म करने वाले को पसंद भी नहीं करता। और उसकी ज़ात के मुतालिक उसने खुद कहा, जुल्म तो करना दूर की बात, मैं जुल्म का इरादा भी नहीं करता। वमल्लाहु युरीदु ज़ुल्मन लिल आलमीन, अपने बागी और अपने दुश्मन पर भी मेरा तसव्वुर नहीं होता कि मैं जुल्म करूं। उसकी धरती पर हम लोग इस वक्त हैं और उसी का खा रहे हैं, और आज हम यहाँ जमा हैं उस मुल्क के बाशिंदे होने की हैसियत से जिस मुल्क ने सबसे ज़्यादा इस दुनिया के अंदर अमन के पैगाम को आम करने की कोशिश की, जो सरापा पुरअमन है और दुनिया के हर मुल्क को और हर शहर को पुरअमन देखना चाहता है, और जिसने इसकी दावत आज से हजारों साल पहले से दी थी वो बात सही नहीं थी, और उनको एहसास हो गया और उन्होंने फिर ऐलान कर दिया हम जालिम के साथ नहीं हैं, हम मजलूम के साथ हैं, और फलस्तीनी हमारे भाई मजलूम हैं। और हिंदुस्तान की तारीख बताती है कि हिंदुस्तान हमेशा फलस्तीन और फलस्तीन के मजलूम मुसलमानों के साथ रहा है। के खिलाफ के हक में जालिमों के खिलाफ एहतजाज था, ये आवाज पहुंचाइए। भटकल के हिंदू और भटकल के क्रिश्चियन भी इस जुल्म के खिलाफ है। हम इतने हिंदू भाइयों से मिलते हैं, वो खुद कहते हैं वाकई जुल्म हो रहा। तो बस हम हुकूमत से गुजारिश करेंगे, आप अपने स्टैंड पर कायम रहिए। दुनिया के 214 ममालिक अगर एक तरफ होंगे और एक तरफ हमारा मुल्क होगा, हमारी मुल्क की आवाज इंशाल्लाह ऊंची होगी। इसकी फिक्र मत कीजिए, आप सिक्योरिटी काउंसिल में नहीं है, आपकी आवाज दुनिया में पहुंच जाएगी। और आपने तायीद की है, मैं आखिर में गुजारिश करूंगा केंद्र सरकार से कि दुनिया से जहां जैसे रिलीफ जा रही है, इसी तरह की रिलीफ हमारे हिंदुस्तानी हुकूमत की तरफ से जानी चाहिए। और ये जब रिलीफ जाएगी, मुझे यकीन है कि मुसलमानों से ज्यादा वहां दवा भेजने में, वहां पानी भेजने में, वहां राशन भेजने में हमारे गैर मुस्लिम भाई आगे आगे और पेश पेश होंगे। मुझे उम्मीद है कि हमारी संजीदगी से हमारी सरकार हमारे इन 20 करोड़ मुसलमान भाइयों को नहीं बल्कि 140 करोड़ इंसानों में से 139 करोड़ इंसानों की आवाज को आलमी सतह पर उठाकर हमारे मुल्क के सर को ऊंचा करेगी। और जिस दिन से हमने अपने इस मिशन को छोड़ दिया, हमारा मुल्क फिर पुरअमन मुल्क नहीं रह सकता। हम जालिमों की मदद करेंगे तो जुल्म हमारे मुल्क रहेगा, हम जालिमों को जुल्म से रोकेंगे, हमारा मुल्क पुरअमन रहेगा, हमारा मुल्क पुरअमन है। मुझे मंत्री साहब,
प्लीज हैंड ओवर द मेमोरेंडम टू अवर एसी मैडम. थैंक यू वेरी मच. थैंक यू मैडम. थैंक यू वेरी मच. तो आज गुड आफ्टरनून मैं फर्स्ट ऑफ ऑल आई अप्रिशिएट द सॉलिडेरिटी फॉर द कॉज यू आर शोइंग एंड आई डेफिनेटली आई टेक दिस टीचिंग दिस मेमोरेंडम टू द सेंट्रल गवर्नमेंट फ्रॉम द बटकर एडमिनिस्ट्रेशन. हेलो अस्सलाम वालेकुम ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತೆ ನಾವು ಯಾಕೆ ಸೇರಿದ್ರೆ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತುಂಟು. ನಾವು ಮೊಲನವರು ಹೇಳಿದ್ರು ನಾವು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಎರಡು ಮಾತಾಡ್ತೇವೆ ಮತ್ತೆ ಅಭಿನಂದನೆ ಇರ್ತೇನೆ. ನೀವು ಭಾರಿ ದೂರದಿಂದ ಮೀಡಿಯಾ ಅವರು ಕಾರವಾರ ಅವರು ಅಂಕೋಲ ಕುಂಟ ಎಲ್ಲರೂ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನಿಮಗೆ ತುಂಬ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀವಿ ನಾವು ಮತ್ತಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತೀನಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತೆ ಮೇಡಮ್ದು ಇವತ್ತು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗ್ ಇತ್ತು ಮೇಡಮ್ದು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಮೇಡಮ್ದು ನಮ್ಮ ಜನರದು ಪ್ರತಿನಿಧಿ ಮತ್ತೆ ಜನರದು ಅಭಿಮಾನ ನೋಡಿ ಅದು ಇವರು ನಿಲ್ಸಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತೆ ಇವತ್ತೆ ಅವರು ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಮೆಮೋರಿಯಲ್ ರಿಸೀವ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಅವರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗೆ ಮತ್ತೆ ಅಧ್ಯಕ್ಷಿಗೆ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟೆ. ತುಂಬಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಮೇಡಮ್. ಈಗ ನಾವು ಸೇರಿದ ಯಾಕೆ ಅಂದ್ರೆ ಗೊತ್ತು ಅದು ಒಂದೇ ನಮ್ದು ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ನಮ್ಮ ವಾರ್ಸ್ ಸೀಸ್ ವಾರ್ ಆಗಬೇಕು ವಾರ್ಸ್ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು. ಇಸ್ರಾಯಲ್ ಯಾವುದು ಫಲಸ್ತೀನ್ ವಾರ್ ಆಗಿದೆ ಅದಕ್ಕೆ ನಿಲ್ಲಿಸು. ಜನ ಅಮಿನತ್ ಜನ ತೀರ್ಥ ಹೋಗ್ತಾರೋ ಚಂಡ ಮಕ್ಕಳು ಅವರು ಏನಿಲ್ಲ ಮಕ್ಕಳನ್ನ ಹೇಳಿದ್ರು ಒಂದೊಂದು ಮಾತಿಗೆ ನಾವು ಬೆಲೆ ಕೊಡಬೇಕು. ಯಾಕೆಂದ್ರೆ ಭಾರಿ ತೊಂದರೆ ಆಗಿ ಇಕ್ಕೆ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಏನಿಲ್ಲ ಜಗತ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸಮಾಧಾನ. ಇಡೀ ವರ್ಲ್ಡ್ ನಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ಆಗ್ತಂದು ಇಡೀ ಜಗತ್ನಲ್ಲಿ ಆಗ್ತಂದು ಒಂದೇ ಮಾತುಂಡು ವಾರ್ ಸಿಕ್ಸ್ ಆಗ್ಬೇಕು ಮತ್ತೆ ವಾರ್ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂದ್ರೆ ನಮ್ದೇ ಬೇಡಿಕೆ ಅಷ್ಟೇ ಬೇರೆ ಯಾವ್ದು ಇಲ್ಲ. ಏನು ನೀವು ಉಲ್ಟೆ ತಗೊಂಡ್ಬಿಡ್ರಿ. ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ ಇದು ಫೇವರ್ ನಲ್ಲಿ ಇದ್ವಿ. ಅಟಲ್ ಬಿಹಾರಿ ವಾಜಪೇಯಿನೂ ಕೂಡ ಹೇಳ್ತೀವಿ ಫಲಸ್ತೀನ್ ಜಾಗ ಅರ್ಬಿಯನ್ ಜಾಗ ಅಂತ. ಅರ್ಬಿ ಜನ ಫಲಸ್ತೀನ್ ಜಾಗ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮೊದ್ಲೇ ಹೇಳಿದ್ವಿ ಈಗೇನು ಹೇಳ್ತಿದ್ವಿ ಮತ್ತೆ ಮೊದ್ಲೇ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಮೋದಿಜಿನ ವೋಟಿಂಗ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಮೊದ್ಲೇ ಫಸ್ಟ್ ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಅವರು ನಂತರ ಅವರು ಮತ್ತೆ ಹಾಕಿದ್ರು. ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತೀವಿ. ಮತ್ತೆ ಅವ್ರ ಮೂಲಕನಲ್ಲಿ ಇಂಡಿಯಾ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮತ್ತೆ ಏನು ಅವರು ನಿಲ್ಸಿ ವಾಚ್ ನಿಲ್ಸ್ಬೇಕಂತ ಠರ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆದ್ರೆ ವಾಚ್ ನಿಲ್ಸಲಿಲ್ಲ. ಈಗ ಅಲ್ಲಾ ಹತ್ರ ನಾನು ಬೇಡ್ಕೊಂತೀನಿ. ನಾನು ಅಲ್ಲಾ ಹತ್ರ ದುಆ ಮಾಡ್ತೀನಿ ಈ ವಾಚ್ ಬೇಗ ನಿಲ್ಸ್ಬೇಕು ಅಂತ. ಅಲ್ಲಾ ಹತ್ರ ನಾನು ದುಆ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇದು ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಟ್ಕಲ್ ಮೀಡಿಯಾ ಮತ್ತೆ ಕಾರವಾರ ಮೀಡಿಯಾ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮುಸ್ಲಿಂ ಬಾಂಧವರು ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ಅಧಿಕಾರಿಗಳು ತುಂಬಾ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಮಂಚಿ ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ರಲ್ಲ ಮತ್ತೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನಮ್ಮ ಪತ್ರಿಕಾ ಮಿತ್ರರುಗಳು ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಎಲ್ಲ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಮತ್ತೊಂದು ಸಲ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮಜ್ಜಿ ಸರ್ವಸಾಧಾರಣದಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಮಾತನ್ನ ಮುಗಿತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ಜೆಕೆಸಿ ಇತ್ಮಿನಾನೇನ್ ಅಲ್ಲಿ ಫಿಸಿಕಲ್ ಇತ್ಮಿನಾನೇನ್